बॉस के होली सॉन्ग आवते बबुआ ट्रेंडिंग में एकरे के कहल जाला पवन लहर। वीडियो देखे से पहले वो दबा के शेयर कर लो। पवन सिंह का गाना यूट्यूब पर अभी अला मुश्किल से 3540 मिनट ना भई रहे। यूट्यूब में आग लगा दिले बा। कहता नहीं अभी 6 नंबर पे ट्रेंड करता है गाना होली सॉन्ग। तारा का बता दी कि 1 घंटा में कम से कम 50,000 लाइक उनका क्रॉस हो गई। 1 घंटा में 50,000 लाइक। एकरे के कहल जाला पवन सिंह के फैन में ताकत। हालांकि होली सॉन्ग बहुत ही जबरदस्त बा। मैंने अगर कहल जाए तो मैंने साइड सॉन्ग लिखा बा। गाना सुनला पर बार बार मन करता कि रिपीट करके गाना के सुनी। पहले भैया के फाइन बनो तो वीडियो के दबा के शेयर करो। फेसबुक पेज पे देखत रहो तो फेसबुक पेज के, अगर ये वीडियो यूट्यूब चैनल पे देखत रहो तो सब्सक्राइब जरूर करियो। तारा के बता दी गाना जे नहीं खे देखले, गाना नहीं खे सुन ले, पवन सिंह ऑफिशियल से गाना यूट्यूब के म्यूजिक सेक्शन में अभी ट्रेंड कर रहा बा। लेकिन ये तो भैया साबित कर दिलन गाना आवत है ट्रेंडिंग में, ढेर जानी के पसीना छूट जाये। अरे तो महाराज 35 मिनट में गाना ट्रेंड कर ले। 35 मिनट में तारा का बता दी। आगे तक टीजर आई रहे। टीजर के बाद देखल जाता है तो फुल्ली गाना आ गई बा भाई। खैर ई मैटर में तार लोग के विस्तार से को वीडियो बना के बतावल दी ना हो। मैंने अनुपमा यादव के आवाज बो में आता ना खूबसूरत आवाज लगा था। और रोशन सिंह विश्वास के कलम से लिखल गाना बा। अब जाके बुझा तक कहीं ना कहीं होली आज से शुरू हो गई बा। दबा के शेयर कर लोग भैया के गाना के। पवन सिंह ऑफिशियल से गाना आ गई बा भाई। गाना दम कंटाप बा। एकरे कहल जाला लहर। कमेंट करके बताओ लो गाना के तो हम सुनले बनिया। गाना के सुनले बा, केकरा गाना बढ़िया लागल। अपने भोजपुरी के पावर स्टार हिस्ट्री मेकर गाना गइले बड़न। आ प्लस में वे स्वर आवाज, इतना खूबसूरत आवाज लेडी सिंगर अनुपमा यादव के बा। मैंने गाना कहीं से काटे लायक नहीं खे। खैर ये हमरा के बताओ लोग पवन सिंह का जो होली सॉन्ग आइल बा कहाँ कहाँ बज रहल बा, कमेंट में जरूर बताइए। मैंने कहाँ बज रहल बा तारा के बता दी। कभी म्यूजिक सेक्शन में अभी 7 नंबर पर गाना ट्रेंड कर रहल बा। 6 नंबर पर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड कर रहल बा। वीडियो हमनी के बनेले बन जो तब तक हो सकल हमनी के वीडियो अपलोड कर समय मेन सेक्शन जाम हो जाए या म्यूजिक सेक्शन दोनों जाम हो जाए। बाकी पवन के लहर चल रहल बा। मिला तो नेक्स्ट वीडियो में। अगर कह दो जाए तो मिला जुला के 1.5 घंटा में 1 मिलियन क्रॉस व्यू बा। तारा बता दी 1 मिलियन क्रॉस व्यू बा। अभी अपडेट नहीं के भाई। अभी आगे देखो होखत का सब पवन सिंह के जलवा बा। और उनका फाइन के फाइन अपना कट्टर बड़ा सन कि 20 से 25 मिनट में ट्रेंडिंग के रास्ता दिखा देलक। ट्रेंडिंग के शेयर करे के सीखल लोग। अगर वीडियो को फेसबुक पेज पे देखत रहो तो फेसबुक पेज के फॉलो करो, शेयर करो। यूट्यूब पे देखत रहो तो यूट्यूब के सब्सक्राइब करो, कमेंट करो। हम बार बार कहते नहीं कि फेसबुक पे देखत रहो तो शेयर दबा दियो और फेसबुक पेज के फॉलो कर लियो। पवन सिंह से जुड़ल हर संबंधित मैंने कोनो नोटिफिकेशन आई तार लोग सबसे पहले हमनी के चैनल से मिली। चलो मिला तनी नेक्स्ट वीडियो में।